त संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के दोस्त अउ होस्ट गुलशन देवांगन अउ आप मन देखत हो। बहुत बढ़िया भैया। त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं गुलशन देवांगन अउ आप मन देखत हो। संगवारी हो, आज हम IVY hotel में आहन। यहाँ ये होटल में जो है कुरुक्षेत्र फिल्म के मुहूर्त रखे गे अउ हमर साथ हवे स्टार कास्ट करण खान जी, डायरेक्टर उदय कृष्ण जी, मुख्य नायिका पूजा साहू जी, मुख्य नायक दिलेश साहू जी और साथ में मुख्य नायिका ज्योत्सना ताम्रकर जी। तो हमन धीरे स्टार्ट करथन, चर्चा करथन, गोठ बात करथन। सबसे पहली तो स्वागत है सर आप मन के। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सर, ये जो स्टोरी ला आप मन ह करण खान जी से और जो स्टार कास्ट काफ़ी अच्छा अच्छा ए बार ले हो, तो कैसे ले हो ये सब चीज़ ला, कैसे प्लानिंग होइस एकर? स्टोरी ऐसा है कि स्टोरी के वाइज में सर को गेटअप में इमेजिन करके ही लिखा गया है और बाकी स्टार हैं सब, उनको देख के ही डिज़ाइन किया गया है स्टोरी और सर को स्टोरी बहुत पसंद आया है। अच्छा, ये मूवी के जो है शूटिंग कब से स्टार्ट होही? 1 मार्च से शूटिंग स्टार्ट है इसका। करण खान जी, आप मन के स्वागत है चैनल में। जी जी, धन्यवाद। जय जोहार सब झन ला। सर, आप मन का कहना चाहू ये मूवी के बारे में, फिल्म के बारे में? जम्मो देखइया दर्शक मन ला मैं ह सबले पहिली जय जोहार बोलहूँ। अउ बहुत समय से मोला एक एक्शन मूवी के इंतज़ार रहिस हे, अउ मैं ह बहुत शुक्रगुजार हूँ उदय कृष्ण जी के, इस बैनर के, के कुरुक्षेत्र नाम के, जैसे कि नाम से समझ में आवत है कि फिल्म पूरी तरीके से एक्शन है। एक्शन से भरे। एक्शन से भरे हुए एक फिल्म है। तो ये फिल्म बर मोला कास्ट करिस हे, मैं बहुत धन्यवाद देवत हूँ पूरा टीम ला। फिल्म के कहानी बहुत अच्छा है। फिल्म में ज़बरदस्त इमोशन है, ज़बरदस्त एक्शन है। और अतका बस बोलूँ कि जैसे आजकल एक ट्रेंड चलत है लव और मया के, तो ये ट्रेंड ला तोड़े बर कुरुक्षेत्र आगे हवय। और मोला लगथे कि बॉलीवुड के भी अगर आप मन इतिहास देखू, साउथ के भी इतिहास देखू, तो कुछ अइसने होथे कि शुरुआत के दौर में पारिवारिक फिल्म चलथे, ओकर बाद में एक मया वाले, लव वाले फिल्म के एक दौर आथे, और फिर वो दौर से जब दर्शक मन धीरे से उबना चालू हो जाथे, तो एक नवा शुरुआत होथे एक्शन मूवी के। जैसे अभी छत्तीसगढ़ में मैं बोलूँ कि अब कुरुक्षेत्र से दर्शक मन तैयार हो जाओ जबरदस्त एक्शन देखे बर। सर, अगर ये नाम ला देख के अगर अपन बोलन कुरुक्षेत्र, एक मैथोलॉजिकल नाम, एक क्रांतिकारी नाम हवे, तो सबसे पहले जब ये आप मन के पास ये प्रोजेक्ट आइस हे, तो कैसे रहिस आप मन के रिएक्शन ह? मैं हा तो बहुत, मैं बोलत हूँ कि मैं बहुत प्रसन्न हो गए रहे हूँ, काबर के जब भी कोनो फिल्म करता हूँ तो स्क्रिप्ट के मैं बारीकी से अध्ययन करता हूँ। और उदय जी जब स्क्रिप्ट लेके मोर पास आए रहिस हे, मैं स्क्रिप्ट ला पढ़े रहे हूँ। स्क्रिप्ट बहुत जोरदार है, बहुत ही जोरदार स्क्रिप्ट हवय। अक्सर हर कलाकार मन जेन फिल्म ला करथे ओकर तारीफ करथे, लेकिन मैं दूसर हिसाब से भी अगर बताहूँ त स्क्रिप्ट बहुत अच्छा है। मोला बहुत खुशी होए रहिस हे। फिल्म बर मोला अच्छा खासा तैयारी करना है, काबर के बहुत तगड़ा तगड़ा एमे सब बॉडी बिल्डर विलेन मन के पूरा झुंड है, 10-12 झन हवय। और मोर जेन साथी हीरो है, को एक्टर जोन मोर साथ में मोर भाई बने हैं दिलेश, ओकरो बॉडी ला देख के मोला लगथे यार कि अब तो कुछ ना कुछ करे ला पड़ही। त मैं पूरी तरीके से तैयार हूँ, लेकिन अब मैं एकदम जिम चालू कर दे हूँ, अब बाकी सब पर्दा में दिखाहूँ। आप मन के साथ जो नायिका है, ओकर बारे में का कहना है? देखिए, ये नवा हीरोइन है, एखर नाम पूजा है। रहने वाला ये नागपुर से है। और मोर साथ ससुराल फिल्म करे रहिस हे। ससुराल फिल्म में पूजा जी के बहुत छोटे से भूमिका रहिस हे, लेकिन वो बोलथे ना कि टैलेंट जो होथे वो अपन 1 मिनट के सीन में भी अपन टैलेंट ला कलाकार दिखा देथे। तो ससुराल में ये बहुत अच्छा भूमिका करे रहिस हे। मोला वही समय से अंदाजा हो गए रहिस हे कि आने वाले फिल्म में ये हीरोइन बन के एंट्री मारही और ये फिल्म से ये हीरोइन बन के एंट्री मारत हे। अच्छा पूजा जी, आप मन हा ये फिल्म में डेब्यू आर्टिस्ट हव, एक नया फिल्म आप मन ला पहली बारी मिलत हे, वो भी करण खान जी के साथ काम करके एक शुभ अवसर मिलत हे। का कहना चाहू करण खान जी के बारे में और ये फिल्म के बारे में? पहली तो सबले जय जोहार सबो झन ला। और करण खान ला कोन नहीं जाने, करण खान ला तो सब कोई जानत हे। और ससुराल फिल्म में मैं करे रहे हूँ सर के साथ में काम, तो उस समय इतना मज़ा आ रही सर के साथ में काम करके। और इनकर काम करे के जो तरीका है ना, वो एकदम सबसे मतलब हटके है। एकदम one take action and one take artist जो बोलते हैं वो, और जो नाम सुने रहे हों मैं हा सर के बारे में, तो सर सेम, मतलब जो सुने हों ना वोहीच हरे। तो उस समय मैं सोच ले रहे हों कि नहीं, मोला सर के साथ में काम करना है, और जो मोला मौका मिले रहिस हे छोटे से, तो ओमे मैं बहुत अच्छा अपन प्रदर्शन दे रहे हों। और उदय कृष्णा सर शायद मोला वहाँ परखिस हे और यहाँ मोला मौका दिस हे सर के साथ में काम करे के, ये मोर बर बहुत बड़े मौका है और मैं बहुत अच्छे से काम करहूँ एमा और बहुत अच्छा से नाम करहूँ अपन। अच्छा, अगर हम बात करन करण खान जी के बारे में, तो छत्तीसगढ़ इंडस्ट्री में 20 साल हो गए, काफ़ी सारा फिल्म घलोक बने हवे। हाँ, लगभग 12 बार ये मन हा बेस्ट एक्टर के अवार्ड पा चुके हैं, जो सर आप मन ला बधाई हो एकर लिए। और हमन अब अउ गोठ बात करथन दिलेश साहू जी से, जो एक्शन स्टार के नाम से जाने जाथे। बॉडी देखो, शोला देखो, सब्बो बहुत अच्छा लगथे एकदम, कि लड़की मन तो मोहाय रहिथे। हमन गोठ बात करथन, चर्चा करथन। दिलेश जी, आप मन के स्वागत है चैनल में। जय जोहार भाई। का कहना चाहो ये फिल्म के बारे में आप? हाँ, ये फिल्म के बारे में तो बहुत अच्छा कहानी है, काबर कि हमर प्रोड्यूसर जो है उदय कृष्णा जी और राज सोनी जी है। और सबसे बड़ी बात, पहली बात तो ये है कि मैं सबले पहले तो हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार करण भैया के साथ काम करत हूँ, वो मोर सौभाग्य है और बहुत कुछ सीखे ल मिली है फिल्म में। और एक्शन भरमार है, बहुत बहुत अच्छा तगड़ा है स्क्रिप्ट है। साथ में आप मन के आपे जैसे बॉडी शॉडी जैसे डोले शोले, तो वैसे डैशिंग गर्ल ज्योत्सना ताम्रकार घलोक हवे, का कहना है? बहुत बढ़िया आर्टिस्ट है और दबा के मेहनत करबो। दबा के मेहनत। जी। अच्छा ज्योत्सना जी, आप मन के का विचार हवे फिल्म के बारे में? साथ में अच्छा अच्छा एक्टर्स डायरेक्टर्स मन घलोक हवे, कैसन आप मन ये फिल्म में दिखथव? ये फिल्म मतलब मैं इमेजिन नहीं कर सकूँ, काबर कि अतेक बढ़िया बढ़िया स्टार, छत्तीसगढ़ के सुपरस्टार करण खान जी, दिलेश, अउ हमर डायरेक्टर उदय सर, उदय कृष्ण सर एमा डायरेक्ट करत हे, तो वर्ड्स नहीं है बोले बर। तो फिल्म तो वैसे ही सुपरहिट है, जब करण खान सर साथ में है, दिलेश साथ में है। काफ़ी टाइम से दिलेश के साथ काम करे के मन रहिस, जो अब पूरा होत हे। और बाकी स्टोरी काफ़ी अच्छा है फिल्म के। बस कुछ दिन बाद हम शूट पे चल देबो और भगवान ले प्रे करथों कि पिक्चर काफ़ी अच्छा अच्छा बने और आप मन ला घलोक पसंद आए और मया दुलार बनाए रखो और सपोर्ट करहू। दिलेश जी, आप मन के घलोक अउ फिल्म आ चुके हैं, लेकिन ये फिल्म के नाम अगर देखबो तो कुछ अलग हवे। एकर बारे में आप मन का बोलना चाहो? कुरुक्षेत्र, देखो, सबो चीज ल त नहीं बता सकूँ। ये एक जो होथे गांव के जो परिवार के कहानी है, वही है ये कुरुक्षेत्र। त संगवारी हो, आप मन दिलेश जी ला भी सुने हो, ज्योत्सना जी ला भी सुने हो और पूजा साहू जी ला भी सुने हो और करण खान जी ला भी सुने हो, साथ में उदय कृष्ण जो जी हवे, उनला भी सुने हो। तो हमन ये फिल्म के जो विलन टीम हवे, बिकट धांसू धांसू विलन मन हवे। एक से दाढ़ी मन ला देखो तो काफ़ी अच्छा लगत हे कि एकर मन के जो जलवा काफ़ी बिखरने वाला है एक विलन के रूप में। तो हमन गोठ बात करथन, चर्चा करथन। सर, आप मन का कहना चाहू, ये फिल्म में आप मन विलन के रूप में काम करत हो? जी, बहुत ही अच्छी मूवी है, जैसे कि नाम से ही लगता है कुरुक्षेत्र, ताबड़तोड़ एक्शन से भरा हुआ मूवी होगा और इसमें हम लोग निगेटिव रोल प्ले कर रहे हैं और फुल एक्शन में हैं हम लोग भी और इसमें काम करना है, अपना 100% देना है। जी। सर, आप मन के भी स्वागत है चैनल में। का कहना चाहो सर आप मन फिल्म के बारे में? और खासकर तो आप मन बहुत सारे फिल्म में दिखे घलोक हवो विलन के रूप में, और लेकिन ये फिल्म के नामे अलग हवे, और आप मन के साथ में बड़े बड़े बॉडी बिल्डर मन घलोक विलन के रूप में आथे। जय जोहार। सबसे पहली बात तो ये है कि बॉडी बिल्डर तो मोर भाई मन है, है ना? मैं ए मन के साया में खड़े हूँ चुपचाप। ऐसे है कि फिल्म के स्टोरी ला मैं पढ़े हूँ, मोला पूरा स्क्रिप्ट भेजे रहिस और स्टोरी ला पढ़ के बहुत कमाल स्क्रिप्ट लिखे है उदय भाई ने। और ओकर बाद बहुत पहले हमार मीटिंग होए रहिस, अब वो बीच में कोरोना आ गए तो मीटिंग टल गए रहिस। फिर मोला बोलिस कि मैं करण भाई करत है, आप मन के अपोजिट में करण भाई रही, तो मैं बोले हूँ सबसे अच्छा अपॉर्चुनिटी ये है कि पहली बार मैं करण खान के साथ काम करूँ। करण खान खुद ये बात ला जानथे कि क्रांति दीक्षित as a actor, as a artist ओला बहुत पसंद करथे, पर्सनली ये बात ला जानथे वो। तो ये ऐसे रहथे ना कि आपके जो फेवरेट एक्टर है ओकर साथ काम करने के मौका मिलना बहुत इम्पोर्टेंट मौका रहिस मोर बर। तो एक तो वो रहिस, दूसरा मोर भाई दिलेश एमा काम करत है, राइजिंग स्टार, एक्शन स्टार जो बोल लो। तो मतलब ओवरऑल उदय भाई ने जो टीम बनाए है, साथ में मोर भाई अजय है, अजय के साथ भी पहली बार काम करूँ, लेकिन बहुत अच्छा काम करत है अजय है। साथ में नवा भाई पहली पिक्चर करी आशीष, तो कहने का मतलब ये है कि जो टीम उदय भाई बनाए हैं, चाहे विलेन हो, हीरो हो और आर्टिस्ट जो कैरेक्टर रोल में भी प्ले करत हे, सब बहुत कमाल है। तो जब एक टीम अच्छा बन जाथे, तो डेफिनेटली ओकर रिजल्ट बहुत अच्छा निकलथे। तो पूरा आप लोग का गुड लक चाहिए। छत्तीसगढ़ मन के सब झन ला हम मन कहिबो कि हमर पिक्चर के मया दुलार बनाए रखा, आशीर्वाद दव, और यही कामना है कि हमन जम के काम करन। अजय पटेल जी, आप मन के फिल्म देखे रहेन ससुराल फिल्म, ओमा भी आप मन के विलन के भूमिका रहिस हे, और ये फिल्म में भी विलन की भूमिका है, और करण खान जी के साथ दूसरी बारी अपन वर्क करत हो, का कहना है फिल्म के बारे में, उदय जी के बारे में? सबसे पहले तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं बस इतना ही कहना चाहता हूँ कि अब तो बहुत खुश हूँ, काबर के दो कारण, एक तो करण सर के साथ दोबारा काम करे के मौका मिल गया और दूसर हमार क्रांति सर के साथ काम करे के मौका मिल गया। मैं पहले ही बोल दे रहा हूँ उदय सर ला कि अरे, इतना बड़े बड़े के साथ काम करे के मौका मोला मिलिस, तो ओसे बड़ बात का है। ये फिल्म के बारे में बस इतना ही बोल सकत हूँ, अब बोले के जरूरत भी नहीं है। आप मन देख कर ही अंदाज़ा लगा सकत हो कि कितना बेहतरीन मूवी हो। बाकी फुल ड्रामा एक्शन है और बस बहुत शानदार। उदय जी के बारे में बताओ, आप मन पहली बारी काम करत हो, प्रोजेक्ट जब लेके आ रहिस हे तब। मैं बताया ना कि सबसे पहले तो वो बताइस मोला कि करण सर हैं, दिलेश जी हैं और क्रांति सर हैं, तो बस वही जान के वही हाँ है, वही हाँ है, वही हाँ है। हमन एक बार फिर से करण खान जी के पास चलथन। सर, आप मन ला दर्शक के का उम्मीद है? आप मन काफ़ी बारी आप मन के एक्टिंग के चर्चा करे जाथे, आप मन के बहुत प्रसिद्धि घलोक हवे छत्तीसगढ़ में, काफ़ी आप मन ला लोग लइका, काकी काका घलो मन घलोक जानथे, का कहना चाहू? मैं दर्शक मन के मैं हाथ जोड़ के ओमन के चरण ला स्पर्श करके धन्यवाद देवत हूँ कि ओमन मोला एक नाम दिस हे, एक पहचान दिस हे और साथे साथ एक जिम्मेदारी के पिटारा भी मोर सर म रखे हवय। अभी जैसे मैं हा सब झन के बाइट ला सुनत हूँ, ओमन मोर तारीफ करत हे, तो जैसे जैसे कोनो को आर्टिस्ट, कोनो डायरेक्टर, कोनो दर्शक हा तारीफ करथे, तो जिम्मेदारी बहुत ज़्यादा बढ़ जाथे। और दर्शक मन के अइसने मया, अइसने आशीर्वाद बने रहे, यही उम्मीद भी करत हूँ। और साथे साथ एक बात बताहूँ कि लगभग आठ से नौ स्क्रिप्ट ला छोड़ के मैं हा कुरुक्षेत्र ला करत हवं, त एकर से आप मन अंदाज़ा लगा सकत हो कि स्क्रिप्ट में कतना दम है। मैं हा फिल्म के निर्देशक और फिल्म के जेन लेखक उदय जी हवय, मतलब मैं दिल से तारीफ करत हूँ कि पहली बार एक ऐसन स्क्रिप्ट मोला मिलिस हे जेन पूरी तरीके से कमर्शियल फिल्म हवय। मोला अतना उम्मीद नहीं रहिस कि पहली बार में कोनो अतना अच्छा स्क्रिप्ट, कोनो इतना अच्छा पूरा कंप्लीट पैकेज, डायलॉग्स वगैरह सब तैयार करके ला सकत हे। मैं हा स्क्रिप्ट ला बहुत ध्यान से पढ़े हूँ, बहुत मज़ा आने वाला है। और एकर पहली मैं हा भाई अजय पटेल ला ससुराल में मारे रहे हूँ और अब मोला मारे बर अउ चार पांच झन मिल गए हवय, तो मोला तो बिकट ऐसे लगत है कि आजे शूटिंग शुरू हो जाए, काबर के हाथ बहुत खजवात हे। और बस ये तो मजाक रहिस हे। तो दर्शक मन के दिल से आभारी हूँ। कुरुक्षेत्र ला अपन मया, अपन आशीष, अपन दुलार जरूर दुहू। धन्यवाद। अच्छा, ये जो सर बोलिस अभी कुरुक्षेत्र ला अपन मया दुलार जरूर दुहू, तो एक साथ बोल सकते हो का? सर आ जाओ, थोड़ा पास पास आ जाओ, पकड़ो सर, पास पास आ जाओ थोड़ा। रेडी? कुरुक्षेत्र ला अपन मया, अपन दुलार, अपन आशीष जरूर दुहू। बहुत जल्दी आही सिनेमा घर में। रेडी, वन, टू, थ्री, स्टार्ट। कुरुक्षेत्र फिल्म ला अपन मया, अपन आशीष, अपन दुलार। पहले का बोलना? मया दुलार आशीष। हाँ, कुरुक्षेत्र ला मया दुलार आशीष। मया दुलार आशीष। रेडी? मया दुलार आशीष। एक्शन। कुरुक्षेत्र फिल्म ला अपन मया दुलार आशीष जरूर दुहू। बहुत जल्दी फिल्म सिनेमा घर में देखे ला मिलही। जय छत्तीसगढ़। कैमरा पर्सन नागेश देवांगन के साथ मैं गुलशन देवांगन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया।